श्री दत्तात्रेय हृदयम्। अस्य श्री दत्तात्रेय हृदय राजमहामन्त्रस्य कालाकर्षण ऋषिः जगति छन्दः श्री दत्तात्रेयो देवता। आं बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकम्। श्री दत्तात्रेय प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। द्रामित्यादि षडङ्गन्यासः। नमो नमः श्री मुनिवन्दिताय। नमो नमः श्री गुरुरूपकाय। नमो नमः श्री भवहरणाय। नमो नमः श्री मणुतल्पकाय। विश्वेश्वरो नीलकण्ठो महादेवो महेश्वरः। हरिः कृष्णो वासुदेवो माधवो मधुसूदनः। जनकश्च शतानन्दो वेदवेद्यो पितामहः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। पञ्चाननो महादेवो गौरीमानसभास्करः। ब्रह्मवादो सुखासीनो सुरलोकवरप्रदः। वेदाननो वेदरूपो मुक्तिमार्गप्रकाशकः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। कर्पूरगौरवर्णाङ्गो शैलजामनोरञ्जकः। श्यामाभः श्रीनिवासो ये भक्तवाञ्छितदायकः। पीतरत्नाङ्गवर्णाङ्गो गायत्रात्मप्रलापकः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। त्रिपञ्चनयनो रुद्रो ये महाभैरवान्तकः। द्विदळाक्षो महाकायो केशवो माधवो हरिः। अष्टाक्षो वेदसारङ्गो श्रीसुतो यज्ञकारणः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। दिग्बाहुमण्डितदेवो मृडानी प्राणवल्लभः। सुमूर्तिकृत्कार्तिकेयो हृषीकेशः सुरेश्वरः। वसुः पाणिस्तवः शान्तो ब्रह्मण्यो मुखभूषणः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। गङ्गाधरो महेशानो श्रीपतिर्भवभञ्जकः। वाग्देवः कामशान्तो यो सावित्री वाग्विलासकः। ब्रह्मरूपो विष्णुशक्तिर्विश्वेशो त्रिपुरान्तकः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। नागप्रियो भूतनाथो जगत्संहारकारकः। भुवनेशो भयत्राता माधवो भूतपालकः। विधाता रजरूपश्च ब्राह्मणो जकारकः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। क्रुद्धक्रूरपिशाचेशो शाम्भवो शुद्धमानसः। शान्तो दान्तो महाधीरो गोविन्दस्तत्त्वसागरः। अर्धो सर्धो महाभागो रजोरूपो महर्षिकः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। चर्माम्बरधरो देवो लीलाताण्डवकौशलः। पीताम्बरपरिधानो मायाचक्रान्तरात्मवित्। कर्माङ्गवस्त्रभूषो ये जगत्कारणकार्यधृत्। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। कपालमालांशुधरो भस्मभूषो शुभप्रदः। श्रीवत्सः प्रीतिकरो योगवान्यो पुरुषोत्तमः। यज्ञसूत्रोत्तरीभूषो वेदमार्गप्रभाकरः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। त्रिशूलपाणिः सर्वज्ञो ज्ञानेन्द्रियप्रियङ्करः। गदापाणिश्चार्वाङ्गो विश्वत्राता जगत्पतिः। कमण्डलुधरो देवो विधाता विघ्ननाशनः। त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः। शिलानसूनु वरदश्चाण्डांशुश्चण्डविक्रमः। अरुणो विरजो धाता भक्तिमानसबोधकः। पद्मासनो पद्मवेत्ता हंसमानसपञ्जरः।
त्रिमूर्तिरूपो भगवान् दत्तात्रेयो गुरुं नमः इत्येवं दत्तः हृदयम् एकभक्त्या पठेन्नरः भुक्तिमुक्तिप्रदं लोके दत्तसायुज्यमाप्नुयात् धनकामे पुत्रकामे नानाकामे अहेतुके पठनात् साधकेभ्यश्च सर्वकामफलप्रदः मन्त्रमात्रं समुच्चार्य दशदोषनिवारकम् सिद्धमन्त्रो भवेत्येवं नात्र कार्यविचारणः इदं हृदयमाहात्म्यं त्रिषु लोकेषु दुर्लभम् साक्षात्कारप्रदं स्तोत्रं सत्यं सत्यं वदाम्यहम् 24 श्लोकान् जप्त्वा 12 संख्यया तस्य 12 भागेन जप्त्वा चैकपुरश्चरम् सूर्यसंख्यपुरश्चर्या कृतो वै साधकोत्तमः तस्य पाठप्रभावेन दत्तदर्शनमाप्नुयात् प्रत्येकं श्लोके कृत्वा पाठं विचक्षणः तेन सान्निध्यता शीघ्रं दत्तात्रेयस्य जायते इति श्री दत्तात्रेय हृदयम्।